त ये देखा संगवारी हो, रायपुर के नज़ारा बिहनिया बिहनिया ले, है ना। साले ला अभी तक धूप नहीं निकले हे, हमर उहाँ निकल जाय रहिथे। 7:30 हो गए हे अभी। हवे दे, तुहर मामी हे ती बर्तन उर्तन धोवत हे। हो गया ना लो, ले ना, चल ना, तो ब्रश व्रश करना भी क्या? तो यही बस बचे हे, करहइया बस है, है ना? तो इलाज है। तो ये देती बर भैंसा वैसा रखाए हे, भैंसी भैंसा बने कन हे संगवारी हो, दुधारू भैंसी हे। हाँ। गुड मॉर्निंग रायपुर। त संगवारी हो, तुमन सुनत हा आकाशवाणी केंद्र से अपन प्रिय कटप्पा मामा के वाणी से। त रायपुर ले मैं लाइव टेलीकास्ट करत हव, है ना संगवारी हो। त ये देख कका ह पानी वानी भरत हे। अउ ये देख, एक बेटा उधर ला देखात हव संगवारी हो। ये दे, बाहर ले भी देख लेवा, है ना, बढ़िया घर बनवाए हे। अउ संगवारी हो, मैं हरव तुहर मन के कटप्पा मामा, अउ रायपुर में आज बिहनिया हो गए हे संगवारी हो। हाँ, इहों बहुत ठंडा हे भाई, मैं कम होही कहिके समझत रहेंव, लेकिन नहीं हे। काहे बगल में तालाब भी हे, ए दे तुहर मामी, अउ हमन घर नहीं जात हन संगवारी हो, अभी हमन जात हन अपन दीदी जीजा मन घर जाबो, अउ मोर दोस्त भी रहिथे, उहों जाबो, अउ एक झन अउ शख्स हे, ओकरो करा मिलाबो संगवारी हो। अउ शख्स हरे ममा सनी के पापा, त सनी मन इहें हे रायपुर में, त जाबो संगवारी हो अभी, है ना जी? ठंडा लगत हे। बाहर निकले तो लगत हे, अंदर में नहीं लगत। इसका रात को तो बिल्कुल नहीं लगिस, गरमात रहिस हे। रात के रूम अंदर रहेन त नहीं लगत रहिस उतना। अउ हमन खुद अपन घर ले अपन व्यवस्था के साथ आए रहेन, एतका कन ओढ़े के लाए रहेन के पूछा मत, बहुत कन लाए रहेन संगवारी हो। त अम्मा मन कहाँ गए? त मैं ह विशाल ला फोन लगा के, व्यास तालाब हे ना, ओही मेर बलाहूँ, अउ जस्ट ओखर 500 मीटर के अंतर्गत विशाल ह रहिथे संगवारी हो, है ना। उसका कंबल मन तो छोटे पूरे धरे हैं ना। हाँ, हाँ। हाँ, जल्दी आबो। हाँ। त जेन अपन ओढ़े जैसा के लाए रहेन, तेन ह इहें हे, काबर कि हमन शाम के आबो। 10 रुपया उहुल दे देबे रे। ए दे टूरा। गुल्ली ला। हमर हाथ ले मुर्गा बना के रखबे रे। रे। त मैं गाड़ी ल पोंछ के रख लिए रहें। हाँ, चला बैठा। ये तुहर मामी ला नहीं हे, छोड़ के जाबो, जंगल सफारी में रही। ए, चिंटू दिख रही, दिख रही, डांस स्टार्ट हो गए। अब ये दे मन बैठा, डिक्की में डाल दे रहा अभी। डिक्की में डाल दे। एक आखर साड़ी है। फोन लगा ले रहिसे, मैं ही लगाहूँ कहिके सोचत रहे होता है ना, तब चला संगवारी हो। आ देख इसे देखा झांक के, तो चला मोर साथ। तो ये दे संगवारी हो, व्यास तालाब जग रुके हन, विशाल अही मेर आही, है ना, तब तक लइका मन बर कुछ ले लेथन। ये दे, केला ले बर आए हन, केला ले बर जगह रुके हन, आही हो, अही मेर संगवारी हो, है ना। सब अपन काम बूता म जावत आवत हे अभी, बिहनिया बिहनिया ले। तो ये दे ले डरे संगवारी हो मैं, है ना। अब यार, इसे घर ल देख डरे हन, लेकिन फिर भी रुके हन वही मेरा। फिर वही तरफ जात हन, है ना, रास्ता में भेंट हो जाही संगवारी हो, चलत मोर साथ। तो दे संगवारी हो, विशाल आ गए हे, है ना। तो चला, अब ओखर पीछे पीछे जाबो। आ गए अपन भाई विशाल घर। हाँ। बैग पकड़े रे। चला। हाँ, अंदर में बैठा। बैठो। खुश रहो, कल्याण हो। त वीडियो में कहे रहिसे लेके आवे कहिके। नहीं, नहीं, नहीं। बैठ जा। एला, एला। ये परमा बाप मार दे जाथे। नहीं, ठीक है। हाँ? मैं हाँ करीबन देवे ना, मैं कल क्या आही के सोचत हे, ना, कल जल्दीबाजी में नहीं आना, ऐसे कीजिए ना। मैं कहूँ ठीक है, आहो ऐसे के कहूँ। हम थोकन मिलबो खड़े खड़े कहिके आए हन, त उतना काबर करे हस? नहीं। त एदे संगवारी हो, हमन बैठे हन अभी विशाल मन इहाँ छत म चढ़े हन, थोड़ा धूप सेकत हन। दीदी अम्मा सब धूप के मजा लेवत हन। एदे गाड़ी है हमर खड़े हे मेरा। चाय पियत हे। हनिये बिहनिये ले सर्दी हो गए, चाय मिलिस, ठीक लगत हे, है ना? विशाल ह नीचे बुलावत हे संगवारी हो, त चला चलथन नीचे। त एदे बैठत हन, ओही कोती थोड़ा अउ घुसे ना। त ई मन ला देख के खेलत हे। त एदे संगवारी हो, विशाल ह लाए हे। त एदे पूड़ी अउ चिकन बनाए हे बेचारा सबेरे सबेरे ले। कइसे लगत जी? बढ़िया बने हे ना? बहू अब्बड़ सुघर हे, ओकर हाथ के बनाए सागो अच्छा लगत। त एदे मैं अउ अम्मा खा डालेन, अउ एमन अभी खात हे। चिंटू भी खा डाला, चिंटू भी खा डाला। तहूँ ले ले दीदी, सब्जी पीस। ये तोला इतना सब कुछ करे के का जरूरत हे? सुन ना, ठीक है का, पहली बार आए हैं तो आओ, कबू भेंट नहीं होती, कोनो जगह नहीं मिलते हैं। नहीं, चल, ले ले। रुक के गे रहिते। धर ले दाई, धर ले। सब जल्दीबाजी में बाबू देखा है। का हो गया था का? प्रेम से बढ़ के कुछ नहीं है। सोचे ट्रेन पे भेंट कर, भेंट कर। चार जगह मतलब 10-10 मिनट, 1-1, 2-3 घंटा। टिक्कर तो पकड़ ले, जूता पहिर। सुख के भेंट करके ही जाबो। लेकिन मोर ये कार जानथस? हमार वापसी में भेंट हो, माने भेंट करबो। पहले ले आवा, हम लोग नीचे तक छोड़ रहे हैं। अब सब उहे हवय, पूरा गद्दा ओढ़े के लाए। छोड़ के आए ना। भाई, ठंडी लग जाही तक के रे। चड्डी बनाई है सब। यहाँ से भी ठंडा हवा है। हाँ, हाँ। वही बंद कर रहा है, बाकी तो बहुत छोड़ दे। त चला। त एदे तुहर मामा गाड़ी ले मोड़त हे। एदे अम्मा मन भी आगे, अम्मा दीदी। चिंटू। एदे मोड़ डरिस गाड़ी ला, बैठबो। नहीं जाल मिलत हे बेटी, देख ना। ले बेटी, अब सीधा छट्ठी मार। त एदे संगवारी हो, अभी हमन निकल गेन तुहर मामा के दोस्त के घर ले खाना, मतलब नाश्ता पानी करके, अउ अब जाथन हमन ह दीदी के घर, मतलब अम्मा के ओखर भतीजी के घर जाथन। त एदे रास्ता के नज़ारा ला आप मन भी थोड़ा सा देख लेवा। त एदे अभी हमन पहुँच गे हन घड़ी चौक। अउ ये ह ए रायपुर के घड़ी चौक। त एदे संगवारी हो, घड़ी चौक के बगल म ही हेवय थिएटर। अउ ये कौन सा थिएटर हे, ये तो हमन ला नइ पता। रायपुर के जो रहइया हे ना, ओमन कमेंट करके जरूर बताहा कि ह कौन सा थिएटर हेवय। अउ छत्तीसगढ़िया पिक्चर इहाँ लगे रिहिस हेवय। संगवारी हो, दीदी मन के घर आगे हन, रायपुर जोरा। ये दे। हाँ। थोड़ा सा मैं दे बाहर में बैठूँ। ए दे संगवारी हो हमर जीजा। हाँ, भाई। हैं? एक जगह वो बैठ मारे हैं। हाँ। दे। मैं भी तो हूँ यहाँ पे, ये लो मोबाइल। सुते सुते ऐसे का? पजे आबो कई देरी देखो ना, खुश रह बहिनी, आनंद रह। मजाक करे होही समझत होही, तभे ओहू मन फोन नहीं लगाथे कहत रहे मैं। आगे हम देखे हैं, ओती बोलत, देती बोले, खुश रहे हन के। मोला मोबाइल चढ़ा दे, दोनों चार्ज। चढ़ा दे। हाँ, हे कान नहीं, तेन ला। वो बिचारी मोर छोटे मौसी सास ला पटा के रखी। आधा मौसी ऐसे कह के, हाँ बेटा, कहाँ को तेले बांधा के हम। हाँ, मैं जाते रही था। कुछ भी चीज के जरूरत पड़ी, धर झोला में। तो अभी बाजार करत हे त, अरे, ये चीज गलत हो गई, करके बोलते थे। धोखा से दीदी कहूँ, मोर लाए सब्जी नहीं आई। नहीं। कोनो ह सरहा निकल गे, के कुछ भी खूबी निकल गे। ए ध्यान ले पारेन, नहीं बोला दादा, मैं कुछ नहीं बोला, ते अपन मर्जी से ले है। मैं तो लाए रहते हैं, अभी मोर धनिया पोते रही थे, सरहा गला धर के ले आए होते। तै लाए, तोला कौन बोलही कथे? जाने ऐसे। तो ये दे जीजा ह बनात हे हमर बर स्पेशल भाजी। हाँ। का भाजी है जीजा? सरसों। बढ़िया इनकम है ना। तो हमर जीजा बहुत ही अच्छा खाना भी बनाथे संगवारी हो, एक आध बार खा के देखा आप मन ह, दिल खुश हो जाही। हाँ, दीदी ह सिखो हे। अब बनने वाला है संगवारी हो गोभी अउ आलू। सबके पानी फेंके का बेटा, ताजा। ठंडा के दिन में मेथी के ह ज्यादा अच्छा लगथे। मैं बने बहुत जगह खेड़हा हवय। हाँ। गोभी, सेमी, आलू, बढ़िया। ए दे संगवारी हो, मैं नहा धो के हो गे हँव तैयार, है ना। अब खाना वाना खाबो। नहाए हन, ओकर बाद अच्छा फ्रेश लगिस हे, बढ़िया, है ना, मजा आ गिस नहा के। ठीक है संगवारी हो, सबे झन नहा डरे, अब बस खाना खाए के देरी हे। तो चला मोर साथ खाना खाए ला बैठो संगवारी हो। तो ये दे एती बर नानू ह खाना वाना निकालत हे। थोड़ा थोड़ा जी, ओतका नहीं खा। अब कम करो। तो लेना रही, भले ले लो, कम कर। तो ये दे चिंटू बाबू बैठ गए हैं खाना खाए बर। चलो चिंटू खाना। ताजे फलों से निर्मित पी महानंद, धनसुली, रायपुर। ए हर संगवारी हो, हमर जीजा के ओखर पापा जी ए, मनोज महानंद हमर जीजा के नाम हे, अउ पी महानंद ओखर पापा के नाम हे संगवारी हो, देख लेवा। तो पहली कृषि विभाग में लेक्चरर रहिस। कृषि विभाग के लेक्चरर भी रहिस हे, वो लाइसेंस ओखर अचार के खुद बन गे हे। उतना सब मिले हे। नहीं सोनू, सोनू, ये वाले, ये जौन चीज हे, ओतका मिक्स होहा एमा। ओतका चीज बनाथे कहिके ओमे वो बतात हे। ये तो मिर्ची अचार हे। ऐसे। हाँ। हाँ, दे बेटा। हाँ। तो ये दे संगवारी हो, खाना निकल गे हे। रोटी बनात हे। हाँ, रोटी। बाबू बर रोटी बनत हे, रोटी खाही। लेके आ जाना। ते कम्बल वम्बल ले हवय अभी राखे के। माखा से ती चावल। ए हरे मिर्ची के चटनी। एक ठन दे बुच्ची। कतका पानी पहली देखेन दे भैया। ए बैठ गए खाना खाए बर। अउ तो चिंटू अउ दीदी भी खाथे। दीदी के थाली में सब। ए, मस्त लगत हे दे। तो दे अम्मा ह एमेर खात हे। मैं अपन बड़े भतीजिन घर आए हंव, त ये देखा, ये दे, सेमी हे, आलू हे, गोभी हे, दाल हे, चावल हे, अउ ये हरे सरसों भाजी, अउ ये पताल के चटनी। अब मोर पायल बेटी देखत होबे त ललचाबे झन। तो ये देखा संगवारी हो, इतका कन फेर सामान। इतना तो उतार के लाए रहे रे। अरे सामान। तब चला संगवारी हो, अब जाथन फेर हमन ह, अउ एक ठा टूर म जाबो, लंबा टूर। तो चला संगवारी हो। ये सब शहर छूट जाती तो आधा एक घंटा में वहाँ रोड पहुँच जाता। तीजा बर नहीं पहुँचे रहिसे, ते देख बर साड़ी, तीजा के सेती साड़ी अउ रोटी सबे धर के लाए हंव, मोर बड़े भतीजी ने। सोनू, जय जोहार संगवारी। जय जोहार संगवारी हो। ते दे हमन के अब जाए के तैयारी हो गए हवय, सामान मन ला निकाल डरे हन। सामान हम भेजबो त। दो ला दे बेटी, दो ला। बोला। विष्णु भोग हे। ते दे, विष्णु भोग हे ना? हाय दीदी। ए दे, विष्णु भोग के पत्ता हे, पौधा मतलब, ओही देवत हे दीदी ह। कोई ला भी खरीदना होही कुछ भी पौधा, फूल वगैरह, त दीदी का संपर्क कर लिहा। ठीक है। ए दे, उधर लगे। दीदी मन के नर्सरी हेवय, त संपर्क कर लिहा, जेला भी लेना होही कुछ भी पौधा वगैरह, फूल वगैरह, त चिंटू ये रही नहीं लगा चिंटू ला। जा बड़ी मम्मी के पास रहना बेटा, जा। छोटकी जब भी देखही त कहिथे, "पूरा तुम्हारी अम्मा कस दिखत हे," कहिथे, "अम्मा देखत नानी कस दिखथे," कहिथे। कौन ला? चिंटू ला, चिंटू ला। ओखरे चसन दिखत हे, ओखरे चसन। अबे लइका मन ला लेके। जमन घर हले घड़ी चौक से कति आना हे बता गा। घड़ी चौक कहाँ? दे दे, हमन अब गाड़ी में बैठ गए ना, अब जात हन। भिलई रोड दीदी ला भी बाय बाय बोल दे हन। जोड़ा तू। संगवारी हो, आज हरे 18 दिसंबर, अउ आप सब झन ला गुरु घासीदास जयंती के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। बोलो प्रेम से जय सतनाम संगवारी हो। अउ संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हरे, त आज हमन उमन ला जन्मदिन के बधाई देबो संगवारी हो। त सान्या के भी जन्मदिन हरे संगवारी हो, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई। एखर पहला जन्मदिन हरे ह, फर्स्ट जन्मदिन संगवारी हो। ओखर साथ म हे मम्मी पापा ओखर। ए हरे संगवारी हो हमर राजू भैया, एखरो जन्मदिन रहिस हे 16 तारीख के, त बाहर गे रहेन त नी बोल पाए हन। तहू ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल हर मनोकामना ला पूर्ण करे। टिकेश्वर सिन्हा के जन्मदिन हरे संगवारी हो, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। अउ अंजू डड़सेना के जन्मदिन हरे संगवारी हो, तोहू ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। अग्नि यादव के तक जन्मदिन हरे संगवारी हो, तोहू ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। कल सेजल ठाकुर के भी जन्मदिन रहिस हे, त नी बोल पाए रहेन, तहू ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखरो हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। अउ संगवारी हो, वीडियो कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू, अपन मया दुलार अइसने बनाए रखा संगवारी हो। त अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ म। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।